ꯆꯥꯝꯃꯅꯦ ꯇꯧꯕ ꯌꯥꯏꯌꯦꯅꯅꯦ ꯄꯪꯇꯧ ꯇꯧꯒꯅꯨ ꯅꯪ ꯈꯪꯉꯕ ꯇꯧꯕ ꯌꯥꯏꯌꯦꯅ ꯄꯪꯇꯧ ꯇꯧꯒꯅꯨ ꯀꯔꯤ ꯇꯧꯒꯦ ꯍꯥꯏꯕ ꯅꯪꯅ ꯅꯪ ꯇꯧꯕ ꯌꯥꯏꯌꯦꯅ ꯄꯪꯇꯧ ꯇꯧꯒꯅꯨ ꯅꯪ ꯆꯥꯝꯃꯅꯦ ꯂꯊꯤꯕꯥꯛ ꯁꯦꯒꯥꯏꯔꯒ ꯍꯥꯏꯌꯣ ꯂꯊꯤꯕꯥꯛ ꯁꯦꯒꯥꯏꯔꯒꯅꯦ 이도 ꯊꯛꯀꯅꯤ ꯑꯩꯅ ꯈꯪꯉꯕ ꯊꯛꯄ ꯉꯝꯒꯗ꯭ꯔꯥ ꯊꯛꯄ ꯉꯝꯒꯅꯤ ꯑꯩ ꯊꯛꯀꯦꯔꯣ ꯊꯛꯀꯅꯤ ꯑꯩꯅ ꯈꯪꯕ ꯋꯥꯟꯗꯦꯒ ꯇꯧꯁꯜꯂꯝꯃꯅꯤ ꯋꯥꯟꯗꯦꯒ ꯅꯪ ꯋꯥꯟꯗꯦ ꯑꯗꯨ ꯅꯪ ꯁꯨꯇꯤꯡ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯩꯇ꯭ꯔꯥ ꯁꯨꯇꯤꯡ ꯃꯌꯥꯝ ꯅꯝꯕꯗ ꯂꯥꯛꯑꯦ ꯁꯨꯇꯤꯡꯁꯦ ꯅꯝꯃꯨꯔ ꯂꯥꯛꯑꯦꯒ ꯅꯝꯃꯔꯦ ꯂꯥꯛꯑꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯍꯩ ꯃꯍꯤꯗꯨꯕꯨ ꯍꯥꯎꯕ꯭ꯔꯣ? ꯆꯠꯁꯤꯔꯥ? ꯆꯠꯁꯦ ꯃꯥ ꯑꯥ ꯀꯩꯗ ꯂꯩꯌꯦ ꯍꯜꯂꯛꯇ꯭ꯔꯤ ꯆꯠꯔꯒꯦ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯕꯣꯏꯁꯨ ꯌꯥꯎꯕꯤ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯕꯣꯏꯒꯤꯔꯕ ꯀꯅꯥꯅꯣ ꯅꯦ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯕꯣꯏ ꯆꯦꯟꯒꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯈꯣꯃꯤ ꯁꯤꯗ ꯑꯝꯇ ꯂꯥꯛꯑꯣꯃꯤ ꯅꯪ ꯕꯦꯂꯦꯟꯁ ꯌꯥꯎꯔꯕꯣ? ꯁꯤ ꯑꯝꯇ ꯅꯝꯃꯣꯁꯦ ꯁꯤ ꯄꯥꯏ ꯑꯅꯤ ꯑꯍꯨꯝ ꯅꯝꯁꯤꯜꯂꯣ. ꯏꯁꯨ ꯑꯝꯇꯪ ꯇꯧꯊꯣꯛꯑꯣ ꯅꯪ ꯗꯥꯏꯂꯣꯛ ꯑꯝꯇ ꯇꯧꯕꯁꯤ ꯗꯥꯏꯂꯣꯛ ꯑꯝꯇ ꯇꯧꯔꯣ. ꯇꯧꯕ ꯌꯥꯏꯌꯦꯅ ꯄꯪꯇꯧ ꯇꯧꯔꯛꯀꯅꯨ ꯃꯊꯪ ꯍꯥꯏꯔꯛꯎꯅꯦ ꯁꯨꯝ ꯂꯣꯏꯕ ꯍꯥꯏꯗꯧꯅꯦ. ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯕꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯝ ꯂꯩꯔꯛꯀꯅꯤ ꯈꯪꯉꯕ ꯑꯃꯗꯨꯗꯤ ꯀꯩꯗꯨꯗꯤ? ꯁꯤ ꯑꯝꯇ ꯏꯇꯥꯎ ꯑꯝꯇ ꯄꯥꯏꯔꯣ. ꯏꯇꯥꯎ ꯑꯝꯇ ꯄꯥꯏꯔꯣ. ꯇꯧꯕ ꯌꯥꯏꯌꯦꯅ ꯄꯪꯇꯧ ꯇꯧꯔꯛꯀꯅꯨ ꯁꯣꯝꯗꯥꯏꯔꯣ ꯇꯧꯕ ꯌꯥꯏꯌꯦꯅꯅꯦ ꯄꯪꯇꯧ ꯇꯧꯔꯛꯀꯅꯨ ꯅꯪꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯃꯤꯁꯤ ꯀꯅꯥꯅꯣꯕ? ꯂꯩꯇꯦ ꯇꯦꯔꯦꯕꯤꯗꯤ ꯇꯦꯔꯦꯕꯤꯁꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯗ꯭ꯔꯦ ꯃꯆꯥꯁꯤꯡ ꯅꯪ ꯅꯣꯏ ꯅꯣꯏꯒꯤ ꯕꯣꯠꯁꯦ ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ ꯅꯣꯏꯒꯤ ꯕꯣꯠꯁꯦ ꯋꯥꯔꯜ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯍꯟꯕ ꯅꯠꯇꯦ ꯅꯣꯏꯒꯤ ꯕꯣꯠꯁꯤ ꯋꯥꯔꯜ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯍꯟꯕ ꯅꯠꯇꯦ ꯍꯦꯃꯜꯂꯦ खरा लेपो नमाई सिंधु नमाई सिंधु पांदरा नोई खाबा नमाई सिंधु पांदरा अदुगा नोई करी करी ऐसी कनानो खंगद्रबा हे अखोई लेसी कनानो खंगद्रबोबा हां अखोई लेसी कनानो खंगद्रबोबा अखोई लेसी कनानो नोई न खंगद्रबो हां खुलाई बॉय इन्हीं है ऐसे खुलाई बॉय ये दो खुलाई बॉय ये दो इन्हीं है मणिपुर पुनमक की मनाता इना कदूर मिन हतनी खाबा नोई न पुगाइनी नोई खाबा मणिपुर पुनबा लोइना चटलिबे खाबा इना मणिपुर पुनमा लोइ चटलिबे इना मणिपुर पुनबा लोइ चटलिबे खाबा इना खाबा तौबा यारे ना पंगतौ तौगनो तौबा यारे ना पंगतौ तौगनो खाबा अदुगा नोई पुट खाबरा पुट तौबा यारे ना पंगतौ तौगनो पुट हदक नोई बोचे सीसी लोइबगा खाबरा आइगी यासी आई नोई बोचे लोइबगा लिलुंगी खाबा लिलुंगी बोची लोइबगा आइगी यासी खाबरा सनागी यामा हापकदर में खाबरा आइगी यासी सनागी यामा हापकदर खाबरा पुट दाइरो पुट नंग खली जी कर अबे मा नंग खली जी करिना नंग काई जी करिगिनो अदुगा नंग करी का नसब खुतीदुगा बनालम इलाला ले कद्दू चुप्पो मरकाय सिमाई चुप्पुरा तुम्हें चुप्पुरा नकुबाक नु सगायगा सिमाई चुप्पुरा अदु मैंने चुप्पुरा नंग चुप्पदरा इशिन गनक कहुल उदना इशिन गनक नते इबाई गनक कहुल उदना हाय रगर
Kahulo ko. Kari? Halo? Halo?